जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी व्लॉग मा। संगवारी हो, अभी मैं आ गे हंव अपन कॉलेज से घर। अउ ना संगवारी हो, आज ना मोर फर्स्ट डे रहिस हे क्लास मा। अउ अभी मैं ह व्लॉग स्टार्ट करे के रीजन ये, काबर कि मैं ह ना गे रहें ना, त हाँ मैं व्लॉग शुरू नहीं करे रहें हंव, लेकिन मैं छोटे छोटे से क्लिप बनाए हंव, जेला आप मन ला वीडियो में देखहू, है ना। मोती ले वो लेके आथे और मैं घर आ गे हंव और साथ में वहाँ के पानी में मोला सर्दी पकड़ लिए हवय, है ना। तो चलो एंजॉय करो, का का सुबह से लेके, कहना चाहिए बहुत सारा क्लिप बने हे। तो मोर कॉलेज में फर्स्ट डे कैसे रहिस, वैसे तो बहुत डरावना रहिस, मैं सही सर सर संगवारी हो। तो पहले वो क्लिप देख के आओ, फिर बताहूँ आप मन ला कैसे रहिस कॉलेज के दिन। हाँ टिमसी, टिमसी, अपन मम्मी ले देखा परी, ए परी। हाँ, बाबू कहा दे, बाबू कहा दे। देखा ना, टिमसी चंचल। परी सो के उठी है। हाँ। बेंदरी। नींद आत, लेकिन आंखी छोटे छोटे हो गए ओकर। अरे टिमसी सुत उठ क्या है? देखा, डांस कर रही ना स्वीटी। देख, देख ना। और बना, फंसा दे रहा। बस। हाँ। रुक जात हवं मैं। बंटी, ए बंटी, कथी के रे? बंटी ला पता है वो। चल तो वहां पर तो मोर, चल। खुश रहो। अभी तो मोर बर्थडे हो रही है, 11:30 बजे हो। तब हमर बर्थडे विश करे थे ना, पापा लेवा देथे ना हो। तब गए, का बोलते, हैप्पी बर्थडे भैया कह दे। हैप्पी बर्थडे बंटी। धन्यवाद करे। कही तो हैप्पी बर्थडे भैया, तै मोर बड़े भैया। अब मैं छोटे हंव, इसे कही दे। करथे कथे भूरी, तब तक विश नहीं करे भूरी। भाग दो, कह डारे हम। कतौ कहे, बिन्ना भुला गे रहे ऐसा है। केक ला खेत ले आइस तो कहे। हाँ। बिन्ना बापरा ल खेत भेज देथा गा तुमन हा। आत परी मैं, आत हूँ। अरे, आज बर्थडे, हैप्पी बर्थडे। ज्यादा आएगा। मुरई बोआ, कछु बोआ, तै काट रहा था सो। तो तीन चार चुचुटिया ल कामा रांधी। दादा, दे प्लाट सकन बे, एक दू ठन खाए। चाटी वाटी चाप दी, ए परी उठ, चल उठ। हाँ। तोड़ ले भाई। बहुत किचकिच लागथे लंडा। देती के पेड़ मन बहे। एती के पेड़ मन म हे दे। एक दू ठन। ए दे बड़े बड़े चुटचुटिया हे। देह बड़े चुटचुटिया हे, देखो। ओ खात हे का ए परिया हर एक तो? परी खात हस का हो? आलू, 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 बढ़िया भिंडी सिंडी बनाए नहीं आवे। ए ले, महू एत्ता कन तोड़ डारे। मस्त आलू मिला के तोर। टमाटर डाल के, मसाला डाल के बढ़िया लागे। दो। कौन सा ब्रांड? परिया के ब्रांड रथे। नहान तो है। लेके जा। संगवारी हो, यहाँ पास मैं बिलासपुर पहुँच चुके रहे हंव और मैं ऑटो से निकल पड़ रहे हंव अपन कॉलेज की तरफ। काबर कि मोला वीडियो बनात टाइम नहीं मिलिस संगवारी हो, जल्दी जल्दी तैयार होए हंव, फिर ओकर बाद मैं बस पकड़ के आ गे हंव बिलासपुर अउ अपन कॉलेज में जात हंव। तो चलो बने रहो व्लॉग में, मिलबो थोड़ा देर बाद। संगवारी हो, फर्स्ट डे रहिस हे मोर क्लास हा, वो भी इंग्लिश डिपार्टमेंट मा, है ना। तो इंग्लिश तो मोला आए नहीं संगवारी हो, लेकिन वहाँ हिंदी बात करना ही मना रहिस हे, काबर कि हमन इंग्लिश वाले स्टूडेंट हरन के बोल के। तो मोला शुरू दिन में बहुत ज़्यादा ही डर लगत रहिस हे, क्लास में बहुत ज़्यादा ही मतलब जनसंख्या रहिस हे और साथ में फर्स्ट डे रहिस ना, तो मोर फ्रेंड व्रेंड नहीं बन रहिस हे संगवारी हो। फिर मैं कॉलेज से बाहर निकल गए और ऑटो के वेट करत। संगवारी हो, आप मन ला तो पता है कि नवरात्रि आने वाला है और जोरों शोरों से तैयारी चलत हे, जेकर डेकोरेशन यहाँ पास रहिस हे, बहुत अच्छा लगत रहिस हे मोला, तो मैं वीडियो बना लियो। ये देखो, मेरी लाडो बहना, आज तुम बहुत प्यारी लग रही हो। Thank you दीदी, कह दे तो। ये देखो, इधर दिखा, क्या देख रही इसमें? अच्छा, टी शर्ट ला देखत हस नोनी ते, हाँ, हैं? मैं गाँव गे रहेंव ते मोला मिस करेस कि नहीं करेस, हैं? मैं गाँव चल दे रहे संगवारी हो, I mean Bilaspur गे रहे हम, तो ओकर से मिले नहीं रहे, दे आए है ना, तब मिले हम। और अभी ये अपन व्यस्तता, अपन काम में बिजी हवे, कपड़ा ला समेटत हे झोला में। देख सकते हो। अभी देखना वो लाडो। सिर्फ देखा थे, मस्ती कर दे। ए, मस्त दिख। ए, कान कल काबर तैं चीथत हस, तेला बता पहले। ए, कोई, ए रे, चीथते छे ना। सब के चीथ के हेर देथे। क्या ना वो, ती का करे के गिर जाबे वो। देखो ला। काट अमरत हवे संगवारी हो। हाँ, ये मोबाइल तो बड़े हो गए ना वो साइज में। ले हेलो कह दे, हेलो। दादी। आवाज नहीं आ रही? पापा कह दे, पापा, हेलो पापा। काला फोन लगाए मिसे हो? ए, आए, आए करत हे। कोई नहीं लगाए, दादा अपने अच्छा तो मुंह गोठियात हे। तो वीडियो ला एतके दूर तक रखथन, कैसे लगिस कमेंट में बताओ, सब्सक्राइब कर दू चैनल।